ਇਹ ਮਦਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਪ੍ਰਵਾਸੀਆਂ ਵਾਰੇ ਪਾਇਆ ਗਿਆ ਜੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪਿੰਡ ਦੇ ਦੂਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਰਹਿਣ ਬਾਰੇ ਮਤਲਬ ਕਿਹਾ ਗਿਆ ਹੈ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਮਾਇ ਮਤਲਬ ਰਾਤ ਨੂੰ ਦਰੂ ਪੀ ਪੀ ਕੇ ਹੰਗਾਮਾ ਕਰਦੇ ਆ ਘਿਆ ਭੈਣਾ ਛਿੜਦੇ ਆ ਉਹ ਪ੍ਰਵਾਸੀ ਮਤਲਬ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਆ ਜੋ ਉਹਨਾਂ ਕੇ ਪਾਸ ਕੋਈ ਪ੍ਰੂਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ہمارا 3 ਤਰੀਕਾ ਅਲਟੀਮੇਟਮ ਹੈ ਮਤਲਬ ਆਪਣੀ ਵੈਰੀਫਿਕੇਸ਼ਨ ਕਰਾਏ ਪ੍ਰਵਾਸੀ ਜਿਸ ਦਾ ਮਤਲਬ ਹੈ ਆਪਣਾ ਕਾਨੂੰਨੀ ਤੌਰ ਤੇ ਰਹੇ जो उनका मतलब प्रूफ नहीं होगा उनके बारे में कानूनी कार्रवाई की जाएगी सताल जी मेरा नाम जरनेल सिंह जी मैं गाँव भुट्टा सिंह सरपंच हुआ जी जो हमने प्रवासी गैर कानूनी प्रवासी बारे बारे में अपना मत पाया है ना हमारे मत मतलब के तोड़ मरोड़ के पेश किया जा रहा है ठीक है हमारा तीस तरीक का अल्टीमेटम है मतलब अपनी वेरिफिकेशन कराएं प्रवासी जिसका मतलब के अपना कानूनी तौर पर रहें जो उनका मतलब प्रूफ नहीं होगा उनके बारे में कानूनी कार्रवाई की जाएगी ये मीडिया वाले मतलब यहाँ से खबर कुछ लेके और जा रहे हैं हमारे पास से आगे खबर कुछ और बुला रहे हैं वो ट्रम्प बन गया वो ऐसे बन गए ऐसे बन गए हमारे यहाँ कोई भी मतलब गाँव में ऐसा कोई इशू नहीं है बहुत पीसफुली काम चल रहा है ठीक है ना हमारे पीछे स्कूल है देख सकते हो आपके यहाँ मतलब प्रवासियों में बच्चे ही पढ़ रहे हैं गाँव में गुरुद्वारा साहब में लंगर चल रहा है वहाँ पे लंगर भी चक रहे हैं एकजुट हो गया प्रवासी रहे ऐसा हमारे गाँव में कोई मतलब इशू नहीं है जो आपने बताया है गांव के बाहर रहना है से कितने अंदर रह रहे हैं किराए रह रहे हैं हाँ जी सौ सौ प्रवासी मतलब गैर कानूनी है जो ना के पास मतलब कोई प्रूफ नहीं है मतलब कोई अल्टीमेटम नहीं है यहाँ तो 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 पे मतलब कोई मतलब किसी को बताया नहीं है मतलब से आए हैं कहाँ से मतलब कोई जहाँ के रहने वाले हैं मतलब उनकी वेरिफिकेशन हो पक्की हाँ अभी पीछे कैसे आए हैं कैसे नहीं आए हैं कि हमारे यहाँ पहले मतलब दो मुद्दे हो चुके हैं Uh, मतलब यूपी से और अपना बद्दी से वहाँ से लड़की निकाल के मतलब वो लेके आए हैं यहाँ पे नाबाल के लड़कियाँ निकाल के जाके हमारे गांव में रहे हैं यूपी की पुलिस को पुल हमने मतलब और बद्दी पुलिस को हमने मतलब उसको uh, मतलब गांव में से पढ़वाया है मेरा नाम जरनैल सिंह है जी मैं पिंडपुटा सिंह सरपंच है जी ये मत गैर कानूनी प्रवासियों बारे पाया गया जी जेडे अपना पिंड रह रहे हैं ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪਿੰਡ ਦੇ ਦੂਤੋਂ ਬਾਹਰ ਰਹਿਣ ਬਾਰੇ ਮਤਲਬ ਕੀ ਹੈ ਗਿਆ ਹੈ ਪਿੰਡ ਦੇ ਬਾਹਰ ਆਪਣਾ ਕਮਰੇ ਦੇ ਕਿਰਾਏ ਤੇ ਰਹਿਣਾ ਕੁਆਟਰਾਂ 'ਚ ਰਹਿਣਾ ਆਪਣਾ ਖੇਤਾਂ 'ਚ ਰਹਿਣਾ ਕੋਈ ਚੱਕਰ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਇਹ ਪਿੰਡ ਦੀ ਦੂਤੋਂ ਬਾਹਰ ਮਤਲਬ ਰਹਿਣ ਵਾਸਤੇ ਕੀ ਹੈ ਗਿਆ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਮਾ ਇਹ ਮਤਲਬ ਰਾਤ ਨੂੰ ਦਾਰੂ ਪੀ ਪੀ ਕੇ ਹੰਗਾਮਾ ਕਰਦੇ ਆ ਧੀਆਂ ਭੈਣਾਂ ਛੱਡਦੇ ਆ ਮਦਲਾਂਦੇ ਆ ਕਾਫੀ ਗੰਦਗਾਈ ਮਤਲਬ ਪਲਾਂਦੇ ਆ ਜਿਸ ਤੋਂ ਪਿੰਡ ਵਾਸੀਆਂ ਦਾ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਇਤਰਾਜ ਹੈ 600 ਤੋਂ ਵੱਧ ਮਤਲਬ ਸਾਡੇ ਪਿੰਡ ਵਾਸੀਆਂ ਨੇ ਸੈਂਡ ਕਰਕੇ ਸਾਨੂੰ ਮਤਲਬ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮਤਲਬ ਕੱਢਣ ਵਾਸਤੇ ਗਿਆ ਫੇ ਅਸੀਂ ಗ್ರಾಮ ਸਭਾ ਮਤਲਬ ਕੀਤੀ ਹੈ ਜੀ ಗ್ರಾಮ ਸਭਾ ਕਰਕੇ ਪਿੰਡ ਦੇ ਇਕੱਠ ਦੇ ਵਿੱਚ ਮਤਾ ਪਾਇਆ ਗਿਆ 100 150 ਹੀ ਹੋਵੇ ਜ਼ਿਆਦਾ ਨਹੀਂ ਹੈ ਜੀ ਤੀਜਰੀ ਤੱਕ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮਤਲਬ ਪਿੰਡ ਤੋਂ ਬਾਹਰ ਆਪਣੇ ਕੰਮਰੇ ਕਰਾਏ ਤੇ ਲੈ ਲਿਆ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਹ ਕਿਹਾ ਵੀ ਕੋਈ ਵੀ ਬੰਦਾ ਰੱਖ ਸਕਦਾ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦੀ ਵੈਰੀਫਿਕੇਸ਼ਨ ਕਰਾ ਕੇ ਰੱਖੇ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਇਹਨਾਂ ਦਾ ਕੋਈ ਵੀ ਦਸਤਾਵੇਜ਼ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਆ ਇਹ ਮਤਲਬ ਬਾਹਰੋਂ ਕੋਈ ਮਤਲਬ ਕ੍ਰਾਈਮ ਕਰਕੇ ਉਰੇ ਆ ਕੇ ਰਹਿਣ ਲੱਗ ਜਾਂਦੇ ਆ ਮਤਲਬ ਆਪਣਾ ਇੱਥੇ ਕੋਈ ਇਹਨਾਂ ਦਾ ਬਾਇਓ ਡਾਟਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਪਿਛੇ ਦੋ ਵਾਰ ਤਾਂ ਸਾਡੇ ਹੋ ਚੁੱਕੀਆਂ ਨੇ ਮੱਤੀ ਤੋਂ ਪੁਲਿਸ ਆਈ अरे यहाँ जिला जी सर बोलिए मैं इत मुख्य अफसर थाना बलूर ये जो बूटा सिंह पिंड है यहाँ में पड़ता है हमारे पास ही अबूढ़ के पास क्योंकि सोशल मीडिया पे जो वायरल हुई है आ, वीडियो उसी के रिगार्डिंग हम जहाँ पे खड़े हैं ये बहुत अच्छा गांव है जहाँ पर जो प्रवासी मजदूर हैं वो भी रहते हैं जो इनके मते का जो मेन जो जो मैंने इनसे पूछा है इनका कहना ये है कि हमने जस्ट एक वेरिफिकेशन के लिए हमने बोला है कि तीस तारीख तक वेरिकेशन करवा लो उसका रीज़न जो है कि जहाँ पंजाब में कनक का सीजन है गेहूँ का ठीक है किसान कुछ विजी हैं भी तीस तारीख तक जो अपने जितने भी किराएदार हैं उनकी वेरिफिकेशन करवा लो अगर नहीं होगी तो हम जो सरपंच साहब जो पंचायत की तरफ से हमें जो लेटर दिया जाएगा उसके बिहार पर हम जो बनती का रवैया वो करेंगे अदरवाइज़ गांव से निकालने वाला तो ऐसा कोई मसला जहाँ पे है नहीं है बड़ा अच्छा गांव है इतफाक से सभी लोग रहते हैं आप चेक भी कर सकते हैं जहाँ से जो लंगर चल रहा है जो बच्चे पढ़ रहे हैं प्रवासी जो जहाँ पे रहने वाले हैं जो मेन पंचायत का बस वर्जन यही है कि जो विदाउट वेरिफिकेशन रह रहे हैं उनकी तीस तारीख तीस अप्रैल तक वेरिफिकेशन हो जाए बस यही है इनका